नमस्कार। आकाशवाणी कटक आंचलिक संवाद पढ़ुछंती नीना साहू। मुख्य संवाद। देशर प्रथम गवर्नर जेनेराल चक्रवर्ती राजगोपालचारी प्रतिमूर्ति को राष्ट्रपति भवन में अनावरण कले राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू। विधानसभा अधिवेशनर षष्ठ दिन में विरोधी सदस्यों हट्टगोल जोगु गृह अपराह्न 4टा पर्यंत मुलतवी। माओवादी नियंत्रण क्षेत्र में राज्य सरकार कार्य करुछंती विधानसभा कहिले मुख्यमंत्री। भारत टैक्सी आगामी 2 वर्ष मध्य 15 कोटी लोकंकु संजोग करिब केंद्र समवाय मंत्री अमित शाह सूचना। एवं दक्षिण पश्चिम बंगोपसागर में सृष्ट लघुचापर प्रभाव में राज्यर विभिन्न जिले में वर्षा संभावना। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू आज राष्ट्रपति भवन में स्वाधीन भारतर प्रथम भारतीय गवर्नर जेनेराल चक्रवर्ती राजगोपालचारी प्रतिमूर्ति उन्मोचन करिसेंती। तांकर प्रतिमूर्ति को अशोक मंडप निकटवर्ती ग्रैंड ओपन स्टेयरकेस ठारे एडविन लाटियंस प्रतिमूर्ति स्थान में स्थापन करा जायछि। राष्ट्रपति कहिसेंती एहा भारतर संस्कृति ऐतिह्य एवं परंपरा को सम्मान जणाई एहा करा जायछि। आप राष्ट्रपति भवन में भारत माता के लिए सर्वस्व निछावर करने वाले परमवीर चक्र विजेताओं के चित्र शोभायमान है। भारत की शास्त्रीय भाषाओं के ग्रंथों में रचित महान ज्ञान परंपरा को संजोने वाले प्राचीन पांडुलिपियों से समृद्ध ग्रंथ कुटीर की स्थापना राष्ट्रपति भवन में की गई। ऐसे अनेक बदलाव राजा जी के चिंतन और जीवन के अनुरूप भारतीयता पर गौरव की चेतना को आगे बढ़ाते। कार्यक्रम में उपराष्ट्रपति सीपी राधाकृष्णन, केंद्र मंत्री जगत प्रकाश नड्डा और धर्मेंद्र प्रधान प्रमुख उपस्थित थिले। आसंता मार्च मास पहिला पर्यंत राजाजी उत्सव में श्री गोपालचारी उपरे एक प्रदर्शनी अनुष्ठित हेब। सप्तदश विधानसभा बजेट अधिवेशनर आज षष्ठ दिन में गृह कार्य सुरुखुरु चली पारि नाही। विभिन्न प्रसंग को नहीं विरोधी दल सदस्यों हट्टगोल जोगु बाचस्पति सुरमा पाढ़ी अपराह्न 4टा पर्यंत गृह को मुलतवी रखिछंती। आज प्रश्नकाल आरंभ हेबा मात्रे उभय विरोधी बीजेडी एवं कांग्रेस दलर सदस्य माने गृहर मध्य भाग को आसी हट्टगोल करथिले। बाचस्पति श्रीमती पाढ़ी सदस्य माननकु निज निज आसन को फेरी जाई गृह कार्य में भाग नेबाको अनुरोध करथिले मध्य विरोधी सदस्य माने सेथिप्रति ध्यान देई नथिले। गृहर कार्य मात्र 7 मिनिट पई चलिथिला। गृह कार्यर प्रथमार्धरे बाचस्पति प्रथमे 10:37 रु 11:30 मिनिट पर्यंत मुलतवी रखिथिले। 11:30 शून्यकाल पई गृह एकत्रित हेबा मात्रे पुनर्बार विरोधी सदस्य माने हट्टगोल जारी रखिथिले। बाचस्पति गृह को स्वाभाविक करिबा लागि सर्वदलीय बैठक डाकिथिले। विरोधी दल उपनेता प्रसन्न आचार्य, उपमुख्यमंत्री कनकवर्धन सिंहदेव, संसदीय व्यापार मंत्री डॉ मुकेश महालिंग, सरकारी मुख्य सचेतक सरोज प्रधान, विरोधी दल मुख्य सचेतक प्रमीला मल्लिक और अन्य सदस्य माननकु बाचस्पति बैठक पई डाकिथिले। परे गृह को अपराह्न 12:13 एवं पुनश्च 12:43 पर्यंत मुलतवी रखिबा परे बाचस्पति अपराह्न 4टा पर्यंत गृह को मुलतवी रखिथिले। राज्य में माओ समस्या जनित स्थिति में क्रमागत उन्नति परिलक्षित हेउछि बोली मुख्यमंत्री मोहन चरण माझी कहिसेंती। विधानसभा सदस्य ध्रुवचरण साहू एक प्रश्नर उत्तर में मुख्यमंत्री कहिसेंती वर्तमान राज्य में 40 जन माओवादी सक्रिय रहिसेंती। कलाहांडी, रायगड़ा, कंधमाल, बौद्ध, बलांगीर एवं बरगड़ जिलार किछि अंचल में छोट छोट दल में विभक्त होई माओवादी माने कार्य करुछंती। गत 5 वर्ष में 48 जन माओवादी निहत होइछंती। 78 जन को गिरफ्त करने 82 जन माओवादी आत्मसमर्पण करिथिबा श्री माझी कहिसेंती। केंद्र सरकार द्वारा निर्धारित चलित वर्ष मार्च मास 31 सुधा राज्य में माओ समस्या समाधान दिगरे सरकार कार्य करुछंती बोली मुख्यमंत्री गृह को अवगत कराइछंती। आय बहिर्भूत संपत्ति और आर्थिक अनियमितता मामलें गत 5 वर्ष में 310 जन सरकारी अधिकारी एवं कर्मचारी को गिरफ्त करा जायछि। विधानसभा सदस्य रणेन्द्र प्रताप स्वाई प्रश्नर उत्तर में मुख्यमंत्री मोहन चरण माझी कहिसेंती मोट 22 जन सरकारी अधिकारी और कर्मचारी संपत्ति बाजेप्ती पई निर्देश दिया जायछि। एहा सहित 40,84,67,000 टंका जबत होइछि। 2023 मसीहा जनवरी मासरू 2025 मसीहा
ମଧ୍ୟରେ ଭିଜିଲାନ୍ସ ବିଭାଗ ପକ୍ଷରୁ 683ଟି ଦୁର୍ନୀତି ମାମଲା ରୁଜୁ କରାଯାଇଛି। ସେଥିମଧ୍ୟରୁ 337ଟି ଦୁର୍ନୀତି ମାମଲାରେ ଦୋଷୀଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଦଣ୍ଡବିଧାନ କରାଯାଇଛି। ସରକାରୀ କୋଷାଗାରକୁ 32,50,844 ଟଙ୍କା ଜମା ହୋଇଛି ବୋଲି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଶ୍ରୀ ମାଝୀ କହିଛନ୍ତି। ରାଜ୍ୟର ବିଭିନ୍ନ ସ୍ଥାନରେ ବିକ୍ରୟ ହେଉଥିବା ଅପମିଶ୍ରିତ ଖାଦ୍ୟ ସମ୍ପର୍କରେ ସରକାର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସଜାଗ ଅଛନ୍ତି ବୋଲି ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଡକ୍ଟର ମୁକେଶ ମହାଲିଙ୍ଗ କହିଛନ୍ତି। ଗୃହରେ ସଦସ୍ୟ ତାରାପ୍ରସାଦ ବାହିନୀପତିଙ୍କ ଏକ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତରରେ ଶ୍ରୀ ମହାଲିଙ୍ଗ କହିଛନ୍ତି, ଖାଦ୍ୟ ନିରାପତ୍ତା ଆୟୁକ୍ତଙ୍କ ଦ୍ୱାରା ଖାଦ୍ୟ ନିରାପତ୍ତା ଆଇନ 2006 ଅନୁଯାୟୀ ବିଭିନ୍ନ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଗ୍ରହଣ କରାଯାଉଛି। ଅପମିଶ୍ରଣ ରୋକିବା ପାଇଁ ସମସ୍ତ ଜିଲ୍ଲା ଏବଂ ପୌର ପରିଷଦ ଅଧୀନରେ ଆୟୁକ୍ତମାନଙ୍କୁ ନିଯୁକ୍ତି ଦିଆଯାଇଛି। ଖାଦ୍ୟ ବିକ୍ରେତାମାନଙ୍କୁ ଆଇନ ସମ୍ପର୍କରେ ତାଲିମ ପ୍ରଦାନ କରିବା ସହିତ ଏକ ଭ୍ରାମ୍ୟମାଣ ପରୀକ୍ଷାଗାର ରାଜ୍ୟର ବ୍ୟବସାୟ ବହୁଳ ଜାଗାରେ ଓ ବିଭିନ୍ନ ପର୍ବପର୍ବାଣୀରେ ବିନିଯୋଗ କରାଯାଇ ଖାଦ୍ୟର ମାନ ଯାଞ୍ଚ କରୁଛନ୍ତି ବୋଲି ମନ୍ତ୍ରୀ ଶ୍ରୀ ମହାଲିଙ୍ଗ ଗୃହରେ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ରାଜ୍ୟରେ ନକଲି ଓ ଅଶୁଦ୍ଧ ପାଣି ବିକ୍ରି ହେଉଛି ବୋଲି ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଡକ୍ଟର ମୁକେଶ ମହାଲିଙ୍ଗ ଆଜି ବିଧାନସଭାରେ କହିଛନ୍ତି। ଚଳିତ ବର୍ଷ 29ଟି ପାଣି ନମୁନା ପରୀକ୍ଷା ହୋଇଥିଲା। ସେଥିରୁ 8ଟି ନମୁନାରେ ପାଣିର ଶୁଦ୍ଧତା ନିମ୍ନମାନର ରହିଥିଲା। ଗତ 4 ବର୍ଷରେ 68ଟି ନମୁନାରୁ 18ଟି ନମୁନା ଅସୁରକ୍ଷିତ ଓ 8ଟି ନମୁନା ଅତି ନିମ୍ନମାନର ଥିଲା ବୋଲି ଜଣାପଡ଼ିଛି। ଏହି ସମ୍ପର୍କରେ ସରକାର ଅବଗତ ଅଛନ୍ତି ବୋଲି ମନ୍ତ୍ରୀ ଗୃହକୁ ଜଣାଇଛନ୍ତି। ଆପଣମାନେ ଆଞ୍ଚଳିକ ସମ୍ବାଦ ଶୁଣୁଛନ୍ତି ଆକାଶବାଣୀ କଟକ କେନ୍ଦ୍ରରୁ। ଭାରତ ଟ୍ୟାକ୍ସି ଆଗାମୀ 2 ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ 15 କୋଟି ଲୋକଙ୍କୁ ସଂଯୋଗ କରିବାକୁ ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିଛି ବୋଲି କେନ୍ଦ୍ର ସମବାୟ ମନ୍ତ୍ରୀ ଅମିତ ଶାହ କହିଛନ୍ତି। ନୂଆଦିଲ୍ଲୀଠାରେ ଭାରତ ଟ୍ୟାକ୍ସିର ସାରଥୀ ତଥା ଚାଳକମାନଙ୍କ ସହ ମତ ବିନିମୟ କରି ଶ୍ରୀ ଶାହା କହିଛନ୍ତି, ଭାରତ ଟ୍ୟାକ୍ସି ସମବାୟ ଚାଳକମାନଙ୍କୁ ସେମାନଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ ପାଇଁ ମାଲିକାନା ପ୍ରଦାନ କରି ତାଙ୍କୁ ସଶକ୍ତ କରିଛି। ଆସନ୍ତା 3 ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ ଭାରତ ଟ୍ୟାକ୍ସି ପ୍ରତ୍ୟେକ ନଗର ନିଗମରେ ପହଞ୍ଚିବ। ସ୍ୱାଧୀନତାର 75 ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ 36 କୋଟି 75 ଲକ୍ଷ ସମବାୟ ସହିତ ଯୋଡ଼ି ହୋଇଛନ୍ତି। ଏହି ପଦକ୍ଷେପ ଦ୍ୱାରା ଘରୋଇ ଟ୍ୟାକ୍ସି ସେବା କମ୍ପାନୀ ସମ୍ପର୍କିତ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ କରାଯିବା ଉପରେ ଦୃଷ୍ଟି ଦିଆଯିବ। ଏହା ଟ୍ୟାକ୍ସି ଚାଳକମାନଙ୍କ କଲ୍ୟାଣ ଏବଂ ଯାତ୍ରୀମାନଙ୍କ ସୁରକ୍ଷା ନିମନ୍ତେ ଏକ ଉପଯୁକ୍ତ ମଞ୍ଚ ହେବ ବୋଲି ଶ୍ରୀ ଶାହା କହିଛନ୍ତି। आने वाले दिनों में सारथी दीदी का नाम से ऐप में प्रोविजन करेंगे। जो महिला अकेली यात्री होगी वो स्वाभाविक रूप से दीदी को प्रायोरिटी दे। इससे किसी का कोई भाई का भी बिजनेस खत्म नहीं होगा, आप चिंता मत करिए। सारथी दीदी सबसे ज्यादा क्लिक करेगा। ଜାତୀୟ ଶିକ୍ଷାନୀତି 2020 ଅନୁସାରେ ମାତୃଭାଷାରେ ଶିକ୍ଷାଦାନ ପାଇଁ ସରକାର ଗୁରୁତ୍ୱ ପ୍ରଦାନ କରୁଛନ୍ତି। ଏହି ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ରାଜ୍ୟର 6ଟି ଜିଲ୍ଲା ନବରଙ୍ଗପୁର, ମାଲକାନଗିରି, କେନ୍ଦୁଝର, କନ୍ଧମାଳ, ଗଜପତି ଓ ରାୟଗଡ଼ା ଜିଲ୍ଲାରେ କଥିତ ଜନଜାତି ଭାଷାରେ ଅଙ୍ଗନବାଡ଼ି ସ୍ତରରୁ ଶିକ୍ଷାଦାନ ପାଇଁ ଆମେ ପଢ଼ିବା ଆମ ଭାଷାରେ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। ନବରଙ୍ଗପୁର ଜିଲ୍ଲା ରାଇଘର ବ୍ଲକର 30ଟି ଅଙ୍ଗନବାଡ଼ି କେନ୍ଦ୍ରରେ ଜନଜାତି ଭାଷା ଗୋଣ୍ଡିରେ ଶିକ୍ଷାଦାନ କରାଯିବ। ଏଥିପାଇଁ ଗୋଣ୍ଡି ଭାଷାରେ ନୂତନ ଅରୁଣିମା ପୁସ୍ତକ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଛି। କନ୍ଧମାଳ ଜିଲ୍ଲା ରାଇକିଆ କରଡ଼ା ନିକଟ ନୀତିବାଡ଼ି ଜଙ୍ଗଲରେ 2 ମାଓବାଦୀଙ୍କ ମୃତଦେହ ଜବତ କରାଯାଇଛି। ବର୍ତ୍ତମାନ ତଲାସୀ ଅଭିଯାନ ଜାରି ରହିଛି। ଘଟଣାସ୍ଥଳରେ 2ଟି ବନ୍ଧୁକ ସହିତ ବିପୁଳ ପରିମାଣର ମାରଣାସ୍ତ୍ର, ଔଷଧ, ମାଓ ସାମଗ୍ରୀ ସୁରକ୍ଷାକର୍ମୀଙ୍କୁ ମିଳିଛି। ରାଜ୍ୟର ବରିଷ୍ଠ ପୁଲିସ ଅଧିକାରୀମାନେ ସେଠାରେ ଉପସ୍ଥିତ ରହିଥିବା ଆମ ସମ୍ବାଦଦାତା ଜଣାଇଛନ୍ତି। ରାୟଗଡ଼ା ଜିଲ୍ଲା ଚନ୍ଦ୍ରପୁର ବ୍ଲକ ସମ୍ମିଳନୀ କକ୍ଷରେ ଯୁଗ୍ମ ଜନ ଅଭିଯୋଗ ଶୁଣାଣି ଶିବିର ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଯାଇଛି। ଏଥିରେ 50ଟି ଅଭିଯୋଗର ଶୁଣାଣି କରାଯାଇଥିଲା। ସେହିପରି ନବରଙ୍ଗପୁର ଜିଲ୍ଲା ଉମରକୋଟଠାରେ ଯୁଗ୍ମ ଅଭିଯୋଗ ଶୁଣାଣି ଶିବିରରେ ମୋଟ 30ଟି ଅଭିଯୋଗର ଶୁଣାଣି ହୋଇଛି। ଭଦ୍ରକ ଜିଲ୍ଲା ଶହୀଦ ସ୍ମୃତି ଭବନଠାରେ ଓଡ଼ିଶା କଲଚର ଆର୍ଟ ଏକାଡେମୀ ପକ୍ଷରୁ ରାଜ୍ୟସ୍ତରୀୟ ବସନ୍ତ ଉତ୍ସବ ଓ ଲୋକକଳା ଉତ୍ସବ ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଯାଇଛି। ଜିଲ୍ଲାପାଳ ଦିଲ୍ଲୀପ ରାଉତରାୟ ଯୋଗଦେଇ କଳା, ସଂସ୍କୃତି ଓ ପରମ୍ପରାକୁ ବଜାୟ ରଖିବାକୁ ପରାମର୍ଶ ଦେଇଥିଲେ। କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ବିଭିନ୍ନ ଅଞ୍ଚଳରୁ ଶତାଧିକ କଳାକାର ଯୋଗଦେଇ ବିଭିନ୍ନ କଳା ପ୍ରଦର୍ଶନ କରିଥିଲେ। ନୂଆପଡ଼ା ଜିଲ୍ଲା ଖରିଆର ରୋଡ ମହୋତ୍ସବ 2026 ଉଦ୍ଘାଟିତ ହୋଇଯାଇଛି। କଳା, ସାହିତ୍ୟ, ସଂସ୍କୃତି ଓ ପରମ୍ପରାକୁ ଉଜ୍ଜୀବିତ କରିବା ଏହି ମହୋତ୍ସବର ମୁଖ୍ୟ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ବୋଲି ବିଧାୟକ ଜୟଭାଇ ଢୋଲକିଆ କହିଛନ୍ତି। ମହୋତ୍ସବରେ ବିଭିନ୍ନ ଜିଲ୍ଲାରୁ କଳାକାରମାନେ ନିଜର କଳା ପ୍ରଦର୍ଶନ କରିଛନ୍ତି। ପାଣିପାଗ। ଦକ୍ଷିଣ ପଶ୍ଚିମ ବଙ୍ଗୋପସାଗରରେ ସୃଷ୍ଟ ଲଘୁଚାପ ପଶ୍ଚିମ ଓ ଉତ୍ତର ପଶ୍ଚିମ ଦିଗରେ ଗତି କରୁଛି। ଆସନ୍ତା 48 ଘଣ୍ଟା ମଧ୍ୟରେ ଏହା ଉତ୍ତର ପୂର୍ବ ଦିଗରେ ଗତି କରି ଦକ୍ଷିଣ ପଶ୍ଚିମ ବଙ୍ଗୋପସାଗରରେ ପହଞ୍ଚିବ। ଲଘୁଚାପ ପ୍ରଭାବରେ ଆଜି ଓ ଆସନ୍ତାକାଲି ରାଜ୍ୟର 18ଟି ଜିଲ୍ଲାରେ ବର୍ଷା ହେବା ନେଇ ଭୁବନେଶ୍ୱର ଆଞ୍ଚଳିକ ପାଣିପାଗ ବିଜ୍ଞାନ କେନ୍ଦ୍ର ପକ୍ଷରୁ ସତର୍କ ସୂଚନା ଜାରି କରାଯାଇଛି। ମୁଖ୍ୟ ସମ୍ବାଦ ପୁଣିଥରେ। ଦେଶର ପ୍ରଥମ ଗଭର୍ଣ୍ଣର ଜେନେରାଲ ଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ ରାଜଗୋପାଳଚାରୀଙ୍କ ପ୍ରତିମୂର୍ତ୍ତିକୁ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଭବନରେ ଅନାବରଣ କଲେ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଦ୍ରୌପଦୀ ମୁର୍ମୁ।
विधानसभा अधिवेशनर षष्ठ दिन में विरोधी सदस्यों हट्टगोल जो गृह अपराह्न 4टा पर्यंत मुलतवी। माओवादी नियंत्रण क्षेत्र में राज्य सरकार कार्य करुछंती विधानसभा कहले मुख्यमंत्री। भारत टैक्सी आगामी 2 वर्ष मध्य 15 कोटी लोकंकु संजोग करिब केंद्र समवाय मंत्री अमित शाह सूचना। एवं दक्षिण पश्चिम बंगोपसागर में सृष्ट लघुचापर प्रभाव में राज्यर विभिन्न जिले में वर्षा संभावना। आंचलिक संवाद वर्तमान पे एतिकी। परवर्ती आंचलिक संवाद शुणिपारे संध्या 6:45 मिनिट।